बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ये आयत सिर्फ 3 बार पढ़कर तस्वीर पर दम करें और जिसको चाहें हमेशा के लिए अपने इशारों पे नचाएं। मुअज़्ज़िज़ अहबाब, जिस तरह आप एक ताले को एक चाबी की मदद से बंद कर देते हैं, बिल्कुल इसी तरीके से सूरह कौसर की ये जो आखिरी आयत मुबारक है, इसकी मदद से आप जिस इंसान के दिल में चाहें राज कर सकते हैं, जिस इंसान को चाहें अपना दीवाना बना सकते हैं, जिस इंसान को चाहें अपने इशारों पे नचा सकते हैं। मुअज़्ज़िज़ अहबाब, मैं ये जानता हूँ सूरह कौसर का ये अमल बहुत बड़ा अमल है, ये बहुत बड़ा वजीफ़ा है। बहुत सारे लोग ऐसे हैं, बहुत सारे अहबाब ऐसे हैं जो दुनिया के मुख्तलिफ़ मसाइल के लिए, दुनिया की मुख्तलिफ़ परेशानियों के लिए सूरह कौसर का ये अमल करते हैं, ये वजीफ़ा करते हैं। लेकिन मैं यहाँ आपको दूसरे मामलात के लिए नहीं बल्कि तस्ख़ीर क़ल्ब के लिए, यानी मुसख़्ख़र करने के हवाले से, मोहब्बत और इश्क़ के हवाले से ये अमल आपकी नज़र कर रहा हूँ और आप लोगों से शेयर कर रहा हूँ। मुअज़्ज़िज़ दोस्तों, अगर आपने सूरह कौसर की इस आखिरी आयत का ये अमल इस तरीके से कर लिया, जिस तरीके से मैं आपसे शेयर करने लगा हूँ, जिस तरीके से मैं आपको बता रहा हूँ, तो यकीन मानिए ज़िंदगी में दोबारा आपको कभी भी किसी दूसरे अमल की ज़रूरत ही नहीं पड़ेगी, बल्कि इस अमल के अंदर ही अंदर आपके वो मामलात हल हो जाएंगे जिसके लिए आप फ़िक्रमंद हैं, जिसके लिए आप परेशान हैं। मुअज़्ज़िज़ अहबाब, मुजर्रब वज़ाइफ चैनल के मेरे प्यारे बहन भाइयों, सूरह कौसर का ये वो अमल आपके हवाले कर रहा हूँ कि अगर आप ये अमल कर लेते हैं तो जिसको चाहे, चाहे वो इंसान जितना ज़्यादा सख्त हो, चाहे जितनी ही ज़्यादा आपसे नाराज़गी रखता हो, चाहे जितना ज़्यादा बेज़ार हो, आप इस वजीफ़े की बरकत से, इस अमल की बरकत से उस इंसान के दिल में अपने लिए मोहब्बत पैदा कर सकते हैं और उसे अपना दीवाना बना सकते हैं। और इसके अलावा ये वो मुबारक सूरह है कि दुनिया में बहुत सारे लोग ऐसे हैं जो मुख्तलिफ़ मामलात के लिए, मुख्तलिफ़ मसाइल के लिए, मुख्तलिफ़ परेशानियों के लिए सूरह कौसर की कसरत से तिलावत करते हैं और इसका वजीफ़ा करते हैं। लेकिन ख़ुसूसन यहाँ तस्ख़ीर के लिए ये वजीफ़ा शेयर किया जा रहा है, मोहब्बत के लिए ये वजीफ़ा शेयर किया जा रहा है। वो अहबाब जो अपने शोहर से बेज़ार हैं, वो अहबाब जो अपनी बीवियों से बेज़ार हैं, वो अहबाब जो अपने घरेलू नाचाकियों की वजह से बहुत ज़्यादा डिप्रेशन में हैं, परेशान हैं। इसके अलावा वो मनपसंद शख्स जिससे आप मोहब्बत करते हैं, जिसको आप हासिल करना चाहते हैं, जिसके दिल में अपने लिए जायज़ मोहब्बत पैदा करना चाहते हैं, लेकिन वो इंसान आपसे नाराज़ है, आपसे ख़फ़ा है, आपसे बात नहीं कर रहा, आपसे मोहब्बत नहीं कर रहा, तो आप ये वजीफ़ा लाज़मी करें। इंशाअल्लाह जब आप ये अमल करेंगे तो उसके दिल में आपके लिए अल्लाह पाक बहुत ही ज़्यादा मोहब्बत पैदा करेगा और बहुत ही ज़्यादा मोहब्बत पैदा करेगा, और वो मोहब्बत मुस्तकिल होगी, हमेशा हमेशा के लिए होगी इंशाअल्लाह। दोबारा वो कभी भी आपको छोड़कर नहीं जाएगा और आपसे बहुत ही ज़्यादा मोहब्बत करने लग जाएगा। और ये तमाम तर मामलात सूरह कौसर की बरकत से होगा, अल्लाह पाक के हुक्म से होगा इंशाअल्लाह। अब मैं आपसे वो अमल शेयर करने लगा हूँ, आपको वो अमल आपके हवाले करने लगा हूँ कि जिसको करने से आपके मामलात बेहतर होंगे, आपकी परेशानी ख़त्म होगी और वो मनपसंद शख्स जो आपसे नाराज़ है, आपसे ख़फ़ा है, आपसे फ़ौरन मोहब्बत करने लग जाएगा। लेकिन इससे पहले छोटी सी गुज़ारिश करता हूँ कि अगर आप मेरे चैनल मुजर्रब वज़ाइफ पर अभी नए हैं और चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो बराए करम चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें। अल्लाह पाक आप सबको इसका अजर अज़ीम अता करे, आपकी परेशानियाँ ख़त्म करे और आपकी दिली जायज़ हाजात अपने फ़ज़ल से पूरी फ़रमाए, कबूल फ़रमाए। और इजाज़त के लिए कमेंट्स में 3 मरतबा सुबहान अल्लाह लिखें। उसके बाद सूरह कौसर का ये नायाब और बेहतरीन लाजवाब वजीफ़ा करें इंशाअल्लाह। मेरी दुआएं आपके साथ हैं, आपके मामलात बहुत ही तेज़ी से निपटते चले जाएंगे। मुजर्रब वज़ाइफ चैनल के मेरे प्यारे बहन भाइयों, अब मैं सूरह कौसर का ये नायाब और बेहतरीन वजीफ़ा आपसे शेयर करने लगा हूँ। अच्छे तरीके से ज़हन नशीन कर लें, बिल्कुल वैसे ही करें जैसा कि आपको बताया जा रहा है, तो इंशाअल्लाह फ़ायदा भी होगा। बात यह है कि आपने इस वजीफ़े को सिर्फ़ और सिर्फ जायज़ तरीके से, सही नीयत के हिसाब से करना है। नाजायज़ किसी पर ना करें। वो इंसान जिसको हासिल करना आपके लिए दुरुस्त हो, जायज़ हो, तो ऐसे मामलात के लिए मजबूरी की हालत में आप इस वजीफ़े को करें ताकि आपके मामलात बेहतर हों,
آپ کی پریشانی ختم ہو۔ البتہ ایسے معاملات جو آپ کے لیے بہتر نہیں ہے، درست نہیں ہے، ناجائز کی صورت میں آپ اس وظیفے کو ہرگز نہ کریں۔ کرنے کا طریقہ کار یہ ہے کہ آپ نے اس وظیفے کو ایک ہی دن کرنا ہے، الحمدللہ ثم الحمدللہ، ایک ہی دن میں ہی آپ کا معاملہ بہتر ہوگا اور اس کا جو رزلٹ ہے وہ آپ کی آنکھوں کے سامنے ہوگا۔ لیکن ایک دن میں آپ نے 3 دفعہ الگ الگ طریقے سے اس وظیفے کو کرنا ہے، چاہے دن میں 3 دفعہ کریں، چاہے رات میں 3 دفعہ کریں، چاہے ایک ہی وقت 2 2 گھنٹے کے وقفے کے حساب سے آپ 3 دفعہ یہ پڑھائی کریں، جس طرح چاہیں کریں، آپ کو بہتر لگے آپ ویسے کریں۔ معزز دوستوں، جب آپ پہلی دفعہ یہ پڑھائی کرنے لگیں گے، یعنی جو پہلا طریقہ ہے وہ یہ ہے کہ آپ کسی پاک صاف جگہ پر بیٹھ کر باوضو آپ نے بیٹھنا ہے، اور اس کے بعد اول آخر ایک ایک مرتبہ درود شریف کے ساتھ آپ نے محبوب کی تصویر کو اپنے سامنے رکھنا ہے جس پر آپ یہ عمل کر رہے ہیں، جس کو آپ حاصل کرنا چاہتے ہیں۔ اس کے بعد آپ نے 3 دفعہ سورہ کوثر کی تلاوت کرنی ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم، انا اعطیناک الکوثر فصل لربک وانحر ان شانئک هو الابتر۔ یہ جو آخری آیت مبارکہ ہے، ان شانئک هو الابتر، اسے 3 دفعہ آپ نے الگ سے پڑھنا ہے، یعنی 3 دفعہ سورہ کوثر کی تلاوت کریں، پہلی دفعہ مکمل تلاوت کریں، دوسری دفعہ بھی مکمل تلاوت کریں، اور تیسری دفعہ مکمل تلاوت کرنے کے بعد یہ جو آخری آیت ہے ان شانئک هو الابتر، اسے 3 مرتبہ آپ الگ سے دم کر کے آپ نے محبوب کی تصویر پر دم کرنا ہے۔ اور دوسری دفعہ جب آپ 2 گھنٹے کے بعد جب یہ پڑھائی کریں تو بالکل یہی طریقہ ہوگا، اول آخر ایک ایک مرتبہ درود شریف ہوگا۔ پہلے 3 مرتبہ سورہ کوثر کی تلاوت آپ نے کی تھی، اس دفعہ آپ نے 7 دفعہ سورہ کوثر کی تلاوت کرنی ہے، اور آخر میں یہی آیت مبارکہ 3 دفعہ اس کی تلاوت الگ سے کرنی ہے، ان شانئک هو الابتر۔ 3 دفعہ پڑھ کر آپ نے دوبارہ اسی تصویر پر دم کرنا ہے اور اس پر پھونکنا ہے۔ اور آخری دفعہ جب آپ پڑھائی کریں گے، یعنی 2 گھنٹے کے بعد جب آپ دوبارہ پڑھائی کریں گے، تو پہلی دفعہ میں آپ نے 3 دفعہ سورہ کوثر کی تلاوت کی تھی، دوسری دفعہ میں آپ نے 7 دفعہ تلاوت کی تھی، اور تیسری دفعہ جب آپ کریں گے تو 11 مرتبہ سورہ کوثر کی تلاوت کریں گے، اور آخر میں وہی آیت مبارکہ وَإِنَّ شَانِئَكَ هُوَ الْأَبْتَرُ، 3 دفعہ اس کی تلاوت الگ سے کر کے آپ نے اس تصویر پر پھونکنا ہے، دم کرنا ہے، اول آخر ایک ایک مرتبہ درود شریف کے ساتھ۔ طریقہ بہت ہی آسان ہے، تینوں دفعہ میں آخر میں یہی آیت مبارکہ جو آخری آیت ہے آپ نے 3 3 3 کے حساب سے دم کرنی ہے، اور پہلے جو آپ نے 3 دفعہ تلاوت کی تھی پورے سورہ کوثر کی، اور دوسری دفعہ میں آپ نے 7 دفعہ تلاوت کرنی ہے، اور تیسری دفعہ میں آپ نے 11 دفعہ تلاوت کرنی ہے، بس یہی فرق ہے۔ اس کے بعد آپ ہر دفعہ میں آپ دعا لازمی کریں، کیونکہ دعا جو ہے بہترین عبادت ہے، دعاؤں سے معاملات چینج ہو جاتے ہیں، تقدیریں چینج ہو جاتی ہیں، فیصلے چینج ہو جاتے ہیں، تو لہٰذا عمل کرنے کے بعد اچھے طریقے سے دعا کریں اپنے لیے، تمام امت مسلمہ کے لیے۔ دوستوں، یہ ایک مجرب اور سخت عمل ہے جو آج آپ کے حوالے کیا ہے، ایک ہی دن کا یہ وظیفہ ہے، یہ عمل ہے، انشاءاللہ ایک ہی دن میں آپ کے معاملات بہت ہی تیزی سے حل ہوں گے اور آپ کی پریشانی ختم ہوگی۔ آخر میں دعا کرتے ہیں کہ جو کچھ کہا گیا اس میں کوئی کمی بیشی ہوئی ہو، اللہ اپنے فضل سے معاف فرمائے، اور جو بھی میری بہن، جو بھی میرا بھائی یہ وظیفہ کرے، اللہ اس کا پڑھنا قبول فرمائے اور اس کی پریشانیوں کو ختم فرمائے۔